सनाओ। ढोल जेह्ड़ा ऐ, टाह्ली दा ऐ, डगा जेह्ड़ा पड़ाकी दा ऐ, खल्लां जेह्ड़ियां चढ़ी दियां न प्लास्टिक दियां। प्लास्टिक दी। अजकल प्लास्टिक। पैह्लें बक्करी दी। हां जी, नेईं जी। पैह्लें कैह्दी होंदियां? पैह्लें बक्करी दी होंदी होंदी ही। बक्करी खल्ला दियां। हां जी। हून ओह् नेईं, अजकल ओह् बदली गेदी, अजकल इ'यै इसी चलदे। बैना आखदे कि जेह्ड़ा, हां जी, पटाकी दा? इसी बैना आखदे। बैना ना? हां जी। एह् पटाकी दा ऐ। हां जी, इ'यां डगा बी बोलने आं अस। डगा, डगा। अपना। डगा बी। हां जी, देसी भाशा साढ़ी डगा बोलने आं। डगा ते आखदे, डगा देओ। डगा ते होंदा जेल्लै बजाओ तुस ते उसी आखदे डगा, दे डगा भाई, है ना? पटाकी दी निग्गर होंदी ऐ। हां जी। होर एह्दे कोई खास गल्ल ऐ? नेईं, एह् पटाकी निग्गर होंदी ऐ। निग्गर होंदी ऐ। हां जी। ते एह् टाह्ली दा बने दा, टाह्ली दा भारा निं होंदा? एह्, हां, वजन ऐ, हून सब थोह्ड़ा वजन होंदा, कोई 7-8 किलो लौह्का ऐ। अच्छा, अच्छा। बड़ा बड्डा होऐ ना, 10 किलो दा ही होंदा। ठीक। हां जी। ते जेह्ड़ा दूआ कन्नै, इसी केह् आखदे? छीनी। एह् छीनी ऐ कि एह् बी प्लास्टिक ऐ। छेनी केह् आखदे? एह् बी प्लास्टिक ऐ। तीला बी। प्लास्टिक ऐ? हां, तीला बी। हां, एह् तीला बी प्लास्टिक ऐ। चलो।